श्रीमते श्री लक्ष्मी नृसिंह वरब्रह्मणे नमः। श्रीमते श्री आदिवंशटकोप यतीन्द्र मगादेशिकाय नमः। श्री सुदर्शन षड्कं सहस्रादित्य संकाशं सहस्रवदनं प्रभुं सहस्रतं सहस्रारं प्रपद्येहं सुदर्शनं हसन्तं हारकेयूरे मुकुटाङ्गतभूषणैः शोभनैर्भूषिततनुं प्रपद्येहं सुदर्शनं स्राकारसहितं मन्त्रं वदतां शत्रुनिग्रहं सर्वरोगप्रशमनं प्रपद्येहं सुदर्शनं रणत्किङ्किणिजालेन राक्षसघ्नं मदाद्भुतं व्याप्तकेशं विरूपाक्षं प्रपद्येहं सुदर्शनं हूंकारभैरवं भीमं प्रणतार्तिहरं प्रभुं सर्वदुष्टप्रशमनं प्रपद्येहं सुदर्शनं पक्षारान्तमनिर्देश्यं दिव्यमन्त्रेण संयुतं शुभं प्रसन्नवदनं प्रपद्येहं सुदर्शनं एतैः षड्भिस्तुतो देव प्रसन्नश्रीसुदर्शनः रक्षां करोतु सर्वात्मा सर्वत्र विजयी भवेत्।